डिंगल रसावल में आपरो घणे मान स्वागत करूं। आज आपने सुणाऊं श्री बांकल बीरातरा शक्तिपीठ री वार्ता। आथूणे राजस्थान में बाड़मेर जिला री चोहटन तहसील मुख्यालय सूं 4 कोस आंतरे दिखणाद में अरावली पर्वतमाळ श्रृंखला में डीगे डूंगर री तळेटी में थप्योड़ो पाटूबाण पत्थर रो आभै ने आंवकारा देतो जगचावो मंदिर करोड़ों भगत भाविकों री आस्था रो ठिकाणो है। श्री बांकल बीरातरा शक्तिपीठ। यूं तो देवभौम मां भारती रे वक्ष स्थल माथे कई शक्तिपीठ थप्योड़ा है, पण इण चमत्कारी बीरातरा शक्तिपीठ री ओपमा कीं अजीब ही है। जठे आद शक्ति जगदम्बा हिंगलाज मां खुद 64 जोगणियों रे सागे रास रम्या हा, और आज ही मां बांकल देवी रो सिंहासन साचे भगतों ने देठाळो पण देवे है। वा सा, तकरीबन 2000 बरस जूने इण शक्तिपीठ री कथा इण तरह है। आर्यावर्त भरतखंड री इण देवभौम माथे परमार राजा वीर विक्रमादित्य राज करे। पराया दुख काटण वाळे राजा वीर विक्रमादित्य री बातां आप डिंगल रसावल यूट्यूब चैनल माथे सुणीज वेला। राजा वीर विक्रम बड़ो शूरवीर, दातार, दयालु, धर्मालु और धरती माथे न्याव रो लोठो थंभ हो, जिणरे राज में कदे अजोगी बात नी बरतीजती। देवताओं रा न्याव पण राजा वीर विक्रमादित्य किया करतो। 85 पार देवी भगत, सायळो गायक और वार्ताकार ठाकुर सबल सिंह जी परमार सणाऊ बतावे के राजा वीर विक्रम आपरी राजधानी उजीण नगरी रे मांय एक लंबो चौड़ो बगीचो बणायो, जिणमें सनातनी धर्म रे सगळे देवी देवताओं रा मंदिर बणाए और उणमें मुख बोलती मूर्तियां थापी। राजा रे नेम धारण कीधोड़ो के सवार ने बेगो उठे, सगळे मंदिरों री सेवा करे और सवा पौर दिन चढ़्यो ताई 33 कोटि देवी देवताओं री माळा फेरे। एक बार रात री बखत राजा ने सपनो आयो, जिणमें चतुर्भुजधारी भगवान प्रगट वे कयो के हे राजा वीर विक्रम, थारी इण देव नगरी उजीण रे मांय सगळा देव विराजमान है, पण जग जननी आद शक्ति जगदम्बा हिंगलाज मां रो स्थान कठे है? इण वास्ते मां ने ले आ और अठे विराजमान कर, थारे और थारी रैयत रे लीलाए लहर नव निधान वे जावेला। वा सा, राजा री आंख खुली तो कीं नी, सपना री माया और बिना रोक छाया। राजा वीर विक्रम पूजा पाठ कर, पांचों ही शस्त्र हाथ कर और घोड़ा चढ़ एका एकलो हिंगलाज धाम री दिश रवानो वे गयो। कई महीना री यात्रा कर सेवट राजा वीर विक्रम हिंगलाज धाम पूगो और मां श्री रे चरणों में साष्टांग दंडोत कर ध्यान मुद्रा में वठे बैठ गयो और अजंपा जाप जपवा लाग्यो। राजा 3 दिन ताई नी तो पल खोली और नी आपरे आसन सूं उठ्यो। साचे भगत री उर्द साधना देख मां देवी प्रगट हुई और कयो, कुण है रे भाई? और 3 दिनां सूं अठे क्यों बैठो है? राजा वीर विक्रम मां ने निवण कर हाथ जोड़ और अरज कीधी, हे मां, आप जगत रा माताजी हो और मूं उजीण नगरी रो सेवक वीर विक्रमादित्य हूँ। मूं आपने लेवण खातर आयो हूँ। मेहर करो मातेश्री और आप उजीण पधारो, बठे मूं आपरी सांगोपांग सेवा करूंला। कोई यूं ही कहवे है कि शकों माथे जीत रो डंको बजाए राजा वीर विक्रमादित्य मां हिंगलाज री जात्रा गयो हो। देवी मां हंसता थका बोल्या, हे भोळा भगत, तू तो थारे मार्ग लाग राजन, मूं म्हारो निज धाम छोड़न कठे ही नी जाऊं। एड़ी बावळी बातां नी करणी दीकरा, और बोलो बोलो जाय और थारो राज कर। राजा वीर विक्रम मां रे पगां में दंडोत वे और केवण लाग्यो, ए मां, वीर विक्रम कदे खाली हाथ पाछो नी जाया करे। आप सूं विनती है के आप पधारो उजीण, नी तो म्हूं अठे ही थोरे आगळ म्हारी देही भांगूला। भगत रो हठ जोग देख देवी विचार कीधो के आदमी है तो साचो, सो इणरे सागे जाणो तो पड़ेला ही। देवी माँ हिंगलाज राजा वीर विक्रमादित्य ने एक मूर्ति देतो थको कह्यो के हे राजन, म्हारो अंश ओ मूरत है, ओ मूर्ति थारे घोड़ा री कनोती माथे राख दे, अर जठे रात वासो लेवे उण ठोड़ मूर्ति ने ऊनी वस्त्र में लपेट उगमणी दिश में मुख कर राख लीजे, सांवठी सेवा करजे, अर म्हूं आकाश मार्ग सूं थारे सागे चालूंली। जठे थारो पड़ाव वेला, वठे म्हारो सिंहासन ही उतरेला। पण एक बात रो ध्यान राखजे, भूल सूं ही पाछल मती फोरजे। जे थूं पाछो मुड़ गयो अर हिंगलाज धाम री दिश निजर कर दीधी, तो मूं हुकमाऊ ही वठेज थपीज जाऊंली। पछे थारे सागे उजीण नी चालूंली। वचन हिये राखजे अर रवानो वे जा राजा। वा सा, राजा वीर विक्रम माँ री मूर्त ने घोड़ा री कनोती माथे राख अर रवानो वे गयो। जठे रात पड़े वठे मूर्त ने कायदे मुजब विराजमान कर सोय जावे अर सवार ने बेगो उठ सेवा पूजा कर मूर्त ने घोड़ा री कनोती माथे विराजमान कर अर रवानो वे जावे। पड़ाव री ठोड़ 64 जोगणियों रे सागे माँ रो रथ आय उतरे अर राजा वीर विक्रम रे ऊपर छाव कर आशीष दे अर अलोप हुय जावे। इण भांत कई महीनों री जात्रा कर राजा वीर विक्रम आज रे बीजड़ार गांव रे गोरोणा ढिब्बे माथे विश्राम ले, अबार रे ढोक अर घोनिया रे बिचाळे हिरणे भाखर माथे पड़ाव डालियो। राजा विक्रम माँ री मूर्त ने अछूती जगह माथे ऊनी कपड़े में लपेट विराजमान कर अर संझा सारण लाग्यो। लारे रा लारे 64 जोगणियों रे जय जय झूल रे इशारा करतो माँ रो सिंहासन आय उतरियो। भादवा रो महीनो, चारूं मेर घटाटोप बादलिया छायोड़ा, खळकती नदियां, कळकळाता झरना, फूलां सूं लद्योड़ी बनस्पति, सिंह सांभरों समेत जंगली जनावरों री आवाजों सूं गूंजतो भाखर आद आद रमणीक वातावरण देख माँ तो मोहित वे गया अर ओ सजीवण जगह माँ रे हिवड़ा ने भाय गई। माँ हिंगलाज विचार कीधो के एड़ी रमणीक जगह उजीण नगरी में कठे? अर माँ देवी हिरणे भाखर डेरी डूंगर माथे विराजमान वेण रो मतो कर लीधो। पण अबे राजा वीर विक्रमादित्य ने कीकर छळे, इण सारू देवी राजा ने भूल थाप दे अर एक माया रचाई है। माँ हिंगलाज राजा वीर विक्रम ने कह्यो के हे राजन, थूं तो अठे आराम कर, म्हे 64 जोगणियां इण रमणीक जगह रो रथ सूं विहार करे आवां। वा सा, राजा वीर विक्रम रह्यो विश्वासी आदमी, जिणने चात्रक बेताल 24 बार छळ्यो। बेताल पचीसी री बातां आप सुणी ज वेला। इण सारू बेताल पचीसी री आपणी एक पोथी वेगी बाजार में आय रही है। माँ हिंगलाज आपरी गर्दन बंकी कर आपरो पूरो मानस बणाय लीधो के इण जगह शक्ति पीठ थापणो अर राजा वीर विक्रम रे सागे उजीण नी जावणो। आ तेवड़ कर माँ 64 जोगणियों रे सागे आपरो रथ डीगों डूंगरों माथे भमाय आपरी योग माया सूं चारूं मेर धुंधुकार कर दीधो। देवी री माया सूं एड़ी धुंवर आई के हाथ सूं हाथ नी सूझे। परगाळ री बखत राजा वीर विक्रम जाग्यो अर चारूं मेर धुंधुकार देख माथो भमीज गयो। भूल सूं पाछल फोर ज्यों ही हिंगलाज धाम बलूचिस्तान री कानी मुंडो कर ऊभो होयो, सगळी धुंध छिट गई अर देवी माँ बंकी गर्दन कर सामा आय बोल्या, हे राजा वीर विक्रमादित्य, अपणा कवल पूरा। थे पाछल फोर दीधी, अबे म्हूं अठे सूं आगे नी हालूं। म्हारी थापना अठे ही कर दे। राजा वीर विक्रम बोल्यो, हे माँ, करो कांई हो? म्हारी 12 महीनों री तपस्या एळ जावे, पण जे म्हारी पाछल फोरण री गलती माफ नी करो तो थारी मर्जी, पण अठे म्हारो नाम तो राखो। देवी माँ रो हाथ अभय मुद्रा में उठ्यो और माँ कह्यो, हे राजा वीर विक्रम, ओ शक्तिपीठ थारे नाम सूं जग चावो वेला। देवी री मूरत सागे अठे राजा बीर रात रुक्यो, जिणसूं ओ धाम बांकल बीर रात्रा, बीरात्रा शक्तिपीठ रे नाम सूं चावो वेला। वा सा, राजा वीर विक्रमादित्य हिरण्य भाखर माथे बंकी गर्दन वाली माताजी बांकल बीरात्रा माँ री मूरत विधि विधान सूं थापना कर बोल्यो, हे माँ, बगत रे परियाण थारी सेवा सारू म्हारे परमार कुळ रो पुजारी राखण री अरज है। इतो कहे राजा वीर विक्रमादित्य घोड़ा चढ़ और पाछो उज्जैन री देश रवानो वे गयो। जिण भाखर माथे राजा वीर विक्रम मूरत थापी ही, उणने डेरी थान केवे है। केवे है के पहला पहला वठे एड़ी दुर्गम जगह माथे कोई आदमी नी जातो हो, पण सेवा पूजा अपने आप वेती रहती। वठे संझ्या वेळा दियाबत्ती री बखत आकाश सूं शक्तियों रो रथ आतो और डेरी भाखर माथे शेष चांदनो वे जातो हो। मूर्ति रे ओळे दोळे 64 जोगणियों और 52 भैरू रे सागे शक्तियों री रास लीला वेती, जिणसूं भाखर गूंजण लागतो। ओ चमत्कार आखती पाखती रे लोगों देख्यो। होळे होळे एवड़ चरावता ग्वाळ बिछवाळ जावण लाग्या और मूरत देख नाक निवण कर दूध चढ़ावण लाग्या। कई बरस बीत गया, पण कोई थिर पुजारी नी रह्यो। देवी रे वरदान मुजब सैंसूं पहला पूजा वीर विक्रम, उण पछे बंगे रे गेलड़ा परमार कीधी और बांकल बीरात्रा शक्तिपीठ ट्रस्ट रा अध्यक्ष कैप्टन सगत सिंह जी परमार परो बतावे के माताजी री पूजा री विगत एक पड़वा रा गीत में यूं आवे के पहला पूजी थने माँ बंगे रे गेलड़ा, पछे कच्छ रे काछेलो, पूजी थने माँ सिंध रे सूमरो, पूजी डाभी रे डोडियो, पूजी थने काछ रे देवासियो, जूनी जोगण मात, पूजी सोरठ रे नंदवाणो, पूजी थने भीयड़ परमार। वा सा, राजा वीर विक्रमादित्य री अरदास मुजब विक्रम संवत 1540 में माँ बांकल आपरे सिंहासन सूं उड़ान भर पाली रोई सूं गेलड़ा परमार जोंजण जी रे चमत्कारी बाळक भीयड़ जी ने रथ में बिठाए डेरी भाखर माथे आए उतार्यो और थिर पुजारी थाप्यो। सिद्ध भगत भीयड़ जी भोपा री बरदाई बात आपने आगे सुणावोला। भीयड़ जी सूं इण शक्तिपीठ री सेवा पूजा लगातार नेम कायदे सूं सरू वेगी, जिको आज दिन लग वांरा वंशज कर रह्या है। दांत कथा मुजब आज सूं कोई 400 वर्ष पहला भीयड़ जी परिवार रा सगळा वंशज और सेवक एक तळेटी में भेळा वे माताजी सूं अरदास कीधी के आप नीचा पधारो मासा। इणमें रेलण मंगणियार रो ई नाम आवे। कई भगत भेळा वे गया और माँ सूं हाथ जोड़ विनती करवा लाग्या। झिल आधी रात री बगत भाखर में हममाट रे सागे आवाज हुई और डेरी थान सूं एक मोटो भाटो घड़ो मूरत समेत लुढ़कतो लुढ़कतो तळेटी में आए थम्यो। वठे माँ री मूरत देख सगळा भगत भाविकां सेवा पूजा कर शीश नमायो। इण ठोड़ आज संगमरमर भाटे रो सगीन मंदिर बण्योड़ो है, जठे माई भादवे और नौरता में लाखों मानखो आए शीश नवावे। शुरू में इण ठोड़ मंदिर बणावण सारू ऊपर सूं आए मोटे शिलाखंड घड़ा ने तोड़ण खातर जोधपुर सूं सिलाटा मंगाया, कई घण मार्या, सुरंगां छोड़ी, पण घड़ो नी टूटो। सेवट उण बखत रा पुजारी मोहब्बत सिंह जी घोनिया घड़ा रे माथे कैंकू री एक रेखा खेंची और माँ ने अरदास कीधी, हे माँ, जे थारो हुक्म वे अर ओ घड़ो रात रात में टूटे तो थारा सेवकिया अठे मंदिर बणावे। रात में घड़ो दो फाळ वे गयो, एक भाग 20 एक फीट नीचो आय गयो, दूजो वठे ही रह गयो, जठे आज मंदिर बण्यो है। देवी श्री बांकल बीरात्रा माँ रे चमत्कारों री बातां आपने आगे सुणावांला। ट्रस्ट रा पहलड़ा अध्यक्ष ठाकुर भेर सिंह जी ढोक बतावे के इण मंदिर री तीजी बार रो जीर्णोद्धार काम 9 बरस चाल्यो और 27 फरवरी 2009 ने छेली प्राण प्रतिष्ठा हुई है। 1997 सूं मंदिर विकास रो ट्रस्ट बण गयो है। इण ट्रस्ट में दियोड़े दान माथे आयकर नेम मुजब 80C, 80G और 12A रे तहत आयकर में छूट है। पर्यावरण संरक्षण री दीठ सूं मां बांकल बिरातरा राय चौहटन, कापराऊ, मत्ते रो तळो, घोनिया, ढोक आद गांव रे सीमाड़े में 18,000 बीघा ओरण भूमि राजस्व रिकॉर्ड में दर्ज है। इण ओरण रे मांय कई तरह रा जीव जनावर, पंखेरुआ और वनस्पति री प्रजातियां पाई जावे। इण ओरण रे मांय हाल तांई कोई दरखत नी काटे और नी कोई जीव रो शिकार करे। भगतों री आस पूरण करवा वाले देवी मां बांकल रे इण दरीखाने री चमत्कारी बातों सिलसिलेवार आपने आगे सुणावता रेवाला। चैनल सब्सक्राइब, कमेंट्स और शेयरिंग री भलावण है। जय मां बांकल बिरातरा राय। धन्यवाद।